आतानि धर्माणि प्रथमान्यशन् तेहनाकं महीमन सचन्त यत्र पूर्वे साध्यन्ति देवाः। श्रीकृष्णाष्टकं भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सजीवनन्दनन्दनं सुपीच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं यनङ्गरङ्गसङ्गसागरं नमामि कृष्णनागरं मनोजगर्भमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानधारणं नमामि कृष्णवारणं कदम्बसूनुकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदय सगोपया सनन्दय युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकं सदैव पादपङ्कजं निजं दधामि नन्दबालकं समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानस नमामि कृष्णलालनं